तेरी बेटी होंदी तो भी यो जवाब मिलै के मन्नै, हैं? कुछ तो शर्म कर ल्यो। मेरे पे जो होगा उतना ही तो करूंगी मैं उसका। हे भगवान, कान में क्यों चिल्लाण लाग रहे हो? अर माँ, के हो गया? काम ही तो कर रही हूँ, काम तो करना ही पड़ेगा घर का। और सब तै बढ़िया बात कही काकी नै, और बहू काम ए करण की होया करै। डट जाया करे। छोड़ मेरा हाथ, फिर आ गया। अरे तेरे गैल तो हो रहा हूँ। के कहती माँ? बेटा, मैं न्यू कहूँ थी, मन्नै भी ले चाल फिर इधर हॉस्पिटल में, कई दिन हो गए मैं। तो बावली होगी के? उड़ै सारे तो रिश्तेदार इकट्ठे हो रहे होंगे, उसकी माँ आ रही, अच्छा लागै के? के कहेंगे खामखा नै, पहले छोह में हो रहे थे। बेटा, के कहेंगे वो कह लेंगे, मैं मेरी बहू तो देख लूंगी के हाल में है वहाँ। उसकी ना इसी आसंग, सीरियस हो रही है, ठीक है। इसी होंदी ना बात कर लेंदी है, सिस्टम होंदा तो ले चलदा तन्नै मैं। ठीक सै बेटा, फिर तू जा तो तू उड़ै रहा कर, हाल्या ना कर उसके धोरै तै। इब लेके जाऊँ नहीं खाणा पीणा, दूध दाध किमे। ठीक। उड़ै इतने जने इकट्ठे हो रहे, बता भूखे मरेंगे भाई। चले जा, चाय भी घाल दी थर्मस में थोड़ी। हाँ, और घाल दो, चाय घाल दो, रोटी टाटी है वो घाल दो। और सुन, अड़ास पड़ोस में भी या बात फैल रही है, काल नै आड़ै आके पूछैं किसे तो भाई रिश्तेदार, हाँ। तो बता दिए चाची ताई ने, कदे न्यू कहना, अक भाई हाँ, मैं कह दिया यार, तो कौन कूद जा, खामखा नै सिर हो जाएंगे। हाँ। कहेंगे, इन्नै तो बेरा था, दाऊ किसा दिमाग सै उसका, फिर भी या बात कह दी। बेटा, बेरा तो इनके घर क्यां नै भी है, भी किसा ज्ञान सै उसनै। माँ, इस बात नै कोई कोनी मानना है। हाँ। ठीक सै, वो तो उन्नै बेरा जिसा दिमाग सै उसका। ठीक सै। लेकिन तमनै के जरूरत थी या बात कहण की? ठीक है बेटा, चाहे किसा जर लाग रहा हो, पढ़्या पाछै हो हीरा हो जाए। या तो बात सै माँ, बाकी बेरा तो उन्नै भी सै, फिर कसूर सारा अपना काढ देंगे पाछै। ठीक सै माँ। चल बेटा। ये क्यों लेट करै? दे दे रोटी राटी, दूध दाध सा जो भी। एक आधी रोटी खा भी ले बेटा। ओ ना भूख माँ, दिमाग खराब हो रहा है, किसी रोटी भावै सबसे पहले। क्या हो गया? हवा में क्यूकर खड़े हो छत पे? क्यों ना, बस न्यू खड़ा हूँ। सीळी सीळी हवा चल रही है, चलो नीचे। नीचे तो ही आया था ये। ये सारी हाण नीचे नीचे के दाब रखे था नीचे। हवा चल रही थी, मैं तो न्यूए कहूँ थी, बीमार हो जाओगे आप भी। के मैं बीमार ना हो? जो आदमी सीळे पाणी तै नहाया करे, उसकै कोई बीमारी कोनी लाग्या करे जाड्डे में। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, चलो ना हॉस्पिटल में चल लेंगे। के बात है, के दाब रखा हॉस्पिटल में? दाब के रखा था, प्रिया जीजी की हालत तो देख लो किसी हो रही है, एक बार मिल के तो आणा चाहिए था हमनै। मिल के आण नै तू वैद कोनी लाग रही, उड़ै भतेरे डॉक्टर सैं अर भतेरी नर्स सैं, अपने आप संभाल लेंगे, तेरी के जरूरत सै उड़ै? मैं न्यू ना कहती कि हम डॉक्टर हैं, ठीक है, कम तै कम जाणा तो चाहिए, कोई कोनी उसके धोरै, बस जेठ जी जेठ जी है, माँ भी आड़े और आप भी आड़े आगे। तो मैं तो भेज्या था भाई नै, चाहे ना रहा था उस दिन, उनके सारे रिश्तेदार जुड़ गए उड़ै, ठीक। अर जै उड़ै ही रहा रहूँ, मैं बोलण तै डटै कोनी, खामखा ही हाथापाई हो जाओ। जाए तो भाई नै बोला, भाई तू घर नै जा, मैं सूं आड़ै। ना जाण नै कोई बड़ी बात कोनी। फेर छो तो सबकै उठै, काल नै आपकी भाण हो, उसके साथ न्यू हो जा, तो छो नहीं उठै? तो फिर इब कहणा के चाहवै है? हमनै धक्का दी के वा कुएं में, अपनी मर्जी तै कूदी सै। फेर सारे पीछे पड़े रहा करते उसके, वा के जानबूझ के कूदी है? मैं न्यू कहूँ, घणा ज्ञान देण नै रहण दे, ठीक सै, अर जाके बदल के यो सूट अर गां की सैनी गेर आ, ठीक सै। सारी हाण उल्टी उल्टी बात करे जागी। ये बात है, दो चार दिन में वा घर नै, देख लूंगा कितनी टहल पुगाओगी। मेरे पे जो होगा उतना ही तो करूंगी मैं उसका। हाँ तो ठीक सै, चाल नीचे। ठीक सै, आ जाओ फिर, चलो आप भी। मैं तो आऊँ, चाल वो देख के बार काकी कुकी राखी, चा चू बना दिए। ठीक है, आ जाओ आप भी। आऊँ हूँ, चाल। आड़ै चाह के प्याले चाल्लै सैं। राम राम जी। किसी बात करो हो? प्रिया मेडिकल में है, बेरा लेण आळे आवैं तो चाह तो पूछणी पड़ै, दुराणी रे, जिठाणी रे, आवैंगी वे तो। वो तो आगी बेरा लेण नै, ताम हॉस्पिटल में आए के? किसी बात करो हो जी, कुलदीप जाण लाग रहा, छोटला बेटा खेत संभालै है अर सारे जाएं के काम चाल्लै जी। तेरी बेटी होंदी तो भी यो जवाब मिलै के मन्नै, हैं? कुछ तो शर्म कर ल्यो। एक भी लुगाई कोनी उसकै धोरै घर की। ए, वा बहू है छोटली, वा भी तो जा सकै थी। छोटली बहू भी कुकर जावै जी, मेरे तो हाथ पैर काम कोनी करदे, वा वो घर का काम भी तो करै। हाँ, तन्नै तो काम तै मतलब है ना, मेरी काम करया करदी तो सही थी, इब मेरी खाट में पड़ी सै तो कोई मतलब कोनी, हैं? Our new बता दे मन्नै, कुआं में क्यूकर पड़ी वा? किसी बात करो, इब कुकर बतावां हमनै, बेरा हो तो बता ही द्यां, कुकर पड़ी। न्यू पड़नी होंदी तो पहले पड़ ज्या रे, तमनै किमे न किमे कही सै उसतै। किसी बात करो चौधरण, हम क्यों कहांगे उसनै कुएं में पड़न की? सारा घर का काम करै थी मेरा तो, भाजी भाजी सारा दिन सांस भी ना लिया करती। जब मेरी छोरी कै किमे हो गया ना, तो दिन में तारे दिखा दूंगी, सोच लो या बात। क्यों करेगा भगवान, मैं तो न्यू कहूँ मेरी बहू ठीक होके घरां आवै। इतनी प्यारी होंदी ना बहू, तो उसकै सिरहाणै बैठी पावै। मन्ना डोंडरे खिंडावे मेरे आगे। इसी क्यों करे भगवान, जो मैं ये दिन देखूं जी। हो जाएगी ठीक, आ जाओ, चाय पानी पी ले। पी रखी चा, थारे तो घर का पानी भी ना पीऊं। किसी बात करो हो आप? बेटा, इसका जो खाण पीण का है, किमे दवाई पानी और ल्याणी हो तो ल्या दे। दवाई पानी तो ल्या राखी माँ, खाण पीण का के ल्याऊं? कि माँ तो हॉस्पिटल में भी रही थी, लेके जांगी छोरी ने। अरे घर ने मुश्किल ते ले आऊं। लेके जांगी? ना बेटा, मैं कोन जाण दूं, सेवा करूंगी अपनी बहू की, बस घर आई मेरी तो। कर लिए बात इसकी माँ तो सेवा करेगी तो माँ, मानत कोनी। फिर ये जाइए ना बेटी, आड़े रहिए। माँ, कित्ते ना जाऊं। और हाँ। भी मैं चली गई तो घर का काम कौन करेगा? राखी पे तो कुछ भी काम ना होता, काम तो सारा मन्ने ही करना है। और माँ, के हाल कर रखा था हमने घर का, देखिए, खड़ा होने भी जी ना करता। कोई ना बेटी, हम कर लेंगे, तुम आराम कर। अपने आप कर लेंगे, ठीक हो जा तू बस प्रिया। राखी, ठीक हूँ मैं तो। तन्ने गैल तो साफ सफाई करनी चाहिए थी ढंग तै। वारी उठी होगी या, कितना बजे उठ्या करती माँ? ना बेटी, बखत तै उठ लिया करदी, फिर कदे कोई आ जांदा, कदे कोई बेरा लेण गाम गाम तै भी। तेरी चाची ताई आई रहंदी, सारा दिन बर्तना का ढेर लाग्या रहंदा बेटी। ये बात क्यों करे माँ तू इस गैल? कोई ना, ना बेटी, तू काम की चिंता ना कर, हम आप कर लेंगे सासू को काम, तू लेटी रह बस। दवाई लेके आराम कर ले। हाँ। ठीक है। घर की क्या हालत हो रही है, उसकी के टेंशन छोड़ दे तू। काम तो सदा करेगी बेटी। ये नू नहीं बुझेगी, कितने आया करते आदमी, बता बुझ। हाँ, मैं नू तो सोचू थी कितने आदमी आया करते और काम, कितना काम हो जाता होगा माँ, हैं? और तेरे बिना मुश्किल हो रही थी भाभी। अरे इससे तो 1 घंटे में चाह बना करती 10 आदमियां की। या सै सिल्लड़, बहुत ढीली है। एक बार मैं खड़ी हो जाऊँ माँ, फिर ढंग तै सिखाऊंगी इसने काम। हाँ बेटी, सिखाइए। जी तो घणा ही करे है मेरा, अक इब उठ के कर लूँ काम। के करूँ माँ, मेरे पे उठा ही ना जाता। ना बेटा, इबे कोनी। उठ लेगी तो, मन्नत कोनी है तुम्हारा, आज ना तड़के उठ लेगी तो। हाँ तो जब हिम्मत होगी जब तो उठूंगी, खाट में पड़े रहने का के फायदा? इसने तो ओरे पड़े कोनी अच्छे लाग्या करें भाई। तड़के पहला 4 बजे उठ के तो नहा ले है या। ना तो इबे की मानत कोनी है। हाँ। 5-6 दिन नहाना कोनी इसने, और भी। के मेरे टाइफाइड हो रहा है, 5-6 दिन नहाना कोनी, बिना नहाए काम कुकर करूंगी माँ? ये सब सारा बेरा है, कोई ना, नहा लिए बेटा, ताता ताता पानी तै मालिश कर देंगे तेरा, या कर देगी राखी, मालिश कर दिया कर बेबे तेरी जिठानी का। ठीक है माँ, मैं आप कर दूँ। हाँ, कर ले इसकी सेवा, अपनी तो फिर या कराएगी। वो बजाई है। वो पर। थम राजी है तो फिर चली जाऊंगी मैं तो। मेरे ना तो राजी तो कोनी, फिर चल दे, फिर देखे फिर। और किसने बताया था तेरे तो वो कुआ? बोली बेटी, के करण गई थी कुआ पर? कुआ का तो मन्ने बेरा ही था माँ, और राखी ने नू कही थी, कुआ में पड़ जाएगी तो ये सारे राजी हो जाएंगे। बस जाता है। मन्ने नू थोड़ी ना बेरा था कि साची में गिर जाओगी। मैं तो नू कहूँ थी, मखा ये इनका अक्कल लाग जाएगी, ये राजी राजी बोलेंगे सारे। बावली बेटी। कह दोगे ना, रोडवेज में टक्कर मार दे। ओड़ा मार देगी। और टोक के फिर मारेगी, टक्कर नहीं पाई तो। ना, ना कहा कर किमे बात बेबे। पागल है। अरे के बात माँ, राजी कोनी होए थम, मैं कुआ में पड़ गई तो? ले। बच गई जाता है ना। राजी होया करे के बावली बेटी, मेरी बहू जार लड़ा सी, मैं कित तै ल्याऊं रे? बेरा ना कौन सी तार हल रही है, चाकी तो चलती है कोनी। कुलदीप रे। भाई, उरा। मनो कुथी चून पीसणा बेरा ना आड़े तो वो चिम चिम करा थी तार। और वो चाकी बंद होगी फिर। लाइट जा रही है, चिम चिम कर रही थी, मात बरन की एक है। नू भी देख लिया रे माँ, तो इन तारा चिपटी रह, कुआं चिपटी रह जाएगी। अच्छा, लाइट जा रही थी के, ओ तेरी का। ना रे, उरे चढ़ चढ़ होती थी, भी होई है। चढ़ होगी वाह। अच्छा, ये तो तेरी पैंट लग गई है इसका। लाइट जा रही है। ठीक। प्रिया। राम राम जी। राम राम। राम राम मौसी। राम राम बेटा। जीजा नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, ठीक सै। प्रिया के सूट सही सै। और लेण आए हम प्रिया ने। किसी बात करो हो जी, के दुनिया थूकेगी म्हारा मुंह पे। न्यू कहेंगे अच्छी थी जब तो राख ली, अरे बीमारी का करना पड़ जाए ना, इब उनके घरां भेज दी। ना जी, इसा काम तो ना करो। ना मौसी, हम तो लेके जावांगे प्रिया दीदी ने। ठीक है, क्योंकि आड़े थारा काम कौन करेगा फिर? के बात होगी मम्मी, भरोसा कोनी के थमने म्हारे पर? भरोसा तो सै बेटा, फिर कोई सा कह देगा, जा कुआं में पड़ जा, और वा बावली सै, फिर पड़ जाएगी। किसी बात करो हो? कोई कोनी कहो जी, पहले किसे ना कही। तो कुआं पे करण के गई थी, या बता दो तम, कोई सा कोन बता दे या बात। हाँ, पूरी पट गया, पड़ गई होगी, और कोई सी बात थोड़ी है। वो म्हारे गाम में तो कोन पड़ी बेटा कदे भी। नू तो मरता ही गेरी है माँ। किसी बात करे है बोला बेटा? और मेरी बेबे नुए थोड़ी न पड़गी। तेरी बेबे वारी बूझ लियो तेरी बेबे ने। हाँ, बोल रहा है, बोल रहा है कोई, हाँ, ठीक है, मेरा बेटा, गूंगी कोनी हो रही वा। वा थारे खिलाफ एक बात भी ना सुनदी, ठीक से? वो तो मेर लेवे है इनकी। हाँ, तो हॉस्पिटल। फिर एक बात तो नहीं यार, हम खराब हो तो क्यों लेगी म्हारी मेर फिर? सही है, जब मेर ले है। कहवे है वा। हॉस्पिटल में भी कहती मम्मी लेके जाएंगी, गई क्यों ना फिर? अरे बिना जा, जा बूझ ले वारी भीतर। चल आ जा, बात करके देखांगे, चाल पड़ेगी तो। नाट जी माँ, जाण ना दिए, हम बेइज्जती काम से। आजा बेटा। माँ। हाँ? नमस्ते बेबे। नमस्ते। ठीक से? ठीक हूँ माँ। यो तन्ने इसा काला क्यों कर दिया माँ? ए घाम लिकड़न ने, सारा दिन घाम में बैठा रह से। डाडा की धूप में जान दी कोन तू। मानने कोनी रियो। फिर माँ, तू क्या करण आई है? घर ना काम कोन था के किमे? तन लेण आई हूँ प्रिया, ठीक से? और चाल पड़ चुपचाप, नाटिए ना आई। के अस्पताल में जाना के माँ दोबारा? ए बेटी, घरा लेके चलूंगी, ठीक हो जाएगी ना? और के, चाल बेबे। फिर भेज दूंगी। फिर माँ उरे ठीक ना हो सकती, मैं ना जाऊँ, कितना भी मेरा जी ना लागता। बोली बोली बात करे प्रिया, अपने घर तै कौन नाट्या करे तू? ना माँ, ठीक होए पाछे तेरे घर आ जाऊंगी, इब्बे कोनी या तो माँ चाल के राजी कोनी बाड़े। ठीक है जी, चौधरण इसने के दिखदा कोनी, बीमार जागी या, ठीक होए पाछा आ जाएगी। हाँ माँ, मैं ना जाऊँ, बेशक तो तू चली जा, हमारा आड़ा काम बेरा तने कितना है। हाँ, खड़ी हो, काम कर ले तू तो, ठीक ना होइए। ना जी, काम कोनी करूँ। मेरे तो उस काकी की भी चिंता हो रही है, रामरती की। उनका बेरा ना कितने दिन का गोबर इकट्ठा हो रहा होगा, पाथ्या भी ना जा उस पे तो बेचारी पे। आग ला दे ना उनका गोबर का, हाँ। एक दाड़ के देनी है रामरती। हद कर दी भाई ना बोला इसने तो। माँ। सबकी चिंता माँ, इसने अपनी काम करवा दे, सब बावड़ भी ना बुझे। कोई ना माँ, मैं तेरी गैल तो जाऊँ कोना, देख साफ सुथरी बात है। बाकी तू बैठे तो बैठी रह, और मैं तो नू ही कहूंगी, क्या तो बैठा करना, काम इतना पड़ा है, जाके काम कर अपना। मैं काम सारा करके आई सूं, ठीक से? तो सांझ का काम कोनी के? तो सांझ का कर लूंगी, दो माँ बेटे सा। ठीक से, चाह दे दे माँ ने। हाँ, देख किसी टालन लाग रही है। मैं ना जाऊँ तो माँ। बेटा, किमे समझा ले, कोई फायदा कोनी। मानना तो कोनी मार। यो के समझाओगा, इसका तो मैं खड़ी होके इतने मार दूंगी। ठीक है बेटी। छोड़ माँ। कोई ना। प्रिया कित गई है? काकी, प्रिया कित है? हाँ माँ। प्रिया कित है? बेरा कोनी माँ, बाहर थी। उरे बैठी थी, मैंने को चा का कप धर दे, उरे पी के ना, कित गई वा? ए माँ, काकी शांति आई थी। फिर? कदे उसकी गैल गई हो। ओ सत्यानाशन है, मेरा मुंह क्यों ना फूक्या? वो के डटेगी? खा ली मैं तो इस बहू ने। मन्ने के बेरा के करण आई है के ना आई, मेरे पे छो में आई जागी। प्रिया, क्या करण लाग रही है यो? सारे टोह आई मैं तन्ने। आए के जुल्म हो गए, ढुआ लेण दे मेरे गोसे, मेरी आसन कोनी आज। तेरे गोसे का आग लगानी से क्या हमने? तन्ने नू कोनी बेरा, मेरी बहू कितनी कष्ट से जुल्ली से, मसा ठीक होई से मेरी तो। ए माँ, राखी ना लेण गई थी, और बहू काम करया एक, के जुल्म हो गए भी? ना बेबे, तू मेरी बहू तो कह्या ही ना कर, मन्ने तो लागा डर तेरे ते। ए मेरी आसन कोनी थी, क्या तो डर लागा बेबे, और बहू काम करण की होश है। तो तू म्हारा बिटोड़ा थोड़ी लगाओ से। हे भगवान, कान में क्यों चिल्लाण लाग रहे हो? और माँ, के हो गया? काम ही तो कर रही हूँ, काम तो करना ही पड़ेगा घर का। और सब तै बढ़िया बात कही काकी ने, और बहू काम में करण क्यों आया करे? मान ली बहू काम करया करे, फिर और का नहीं, म्हारे घर में घणा ही काम से। आई सारा लगवा ही दिया ना बहू के। लगवा रख्या से, अपनी देही तो बचा बचा के रखा से। और इन गोसे का मना आग लगानी से तेरा के। माँ, चल अपना घर आ। ए, तेरा मैं करवा दूंगी कुइयां, मेरी करवा रखा मैं तो ये दो जोड़े हाथ। काकी, मैं करण तो लाग ना भड़का कर मेरी बहू ने, चल। ना तू एवर बनियो, थोड़ा सा काम निपटाने दे, पता आए, तू मेरी बहू से किसकी से? तो काम तो करूं, बहू तो तेरी हूँ, फिर अपने घर में भी तो करूंगी काम। देखे, पैरां में जान भी कोनी, नु कहती पैर भड़का रात ने। चल बेटा। माँ। ये किमे सासू ही बेटी। काकी। ये तो किमे सासू होती। माँ, कोनी जान का जी करता काम छोड़ के। चल, अगर ना ले, मैं कुलदीप ने बुलाऊं ना ले। तू कुलदीप की धमकी दे है के? हाँ। काकी, थोड़ी बार माँ हूँ, अड़े रहिए। तो ना। बेटी, घणी मेर भाग। कोई जरूरत कोनी। देख ले, तेरे मेरे लठ बाजेंगे फिर। मन तो गेट के ताला रखना पड़ेगा परमानेंट, और बाहर निकलना जमा बंद करना पड़ेगा तेरा। अच्छे पर लाग गए बेटी तेरे तो। उड़ के तो ना गई मैं, चाल के ही गई थी माँ, पर लागण में। फिर बेटी औरां का काम करण की मतलब कैसा तेरा? क्यों, काम तो काम हो है, घर का तो थम करण ना दो, हाँ। बाहर तो करूं। पागल हो रही है। क्या हो गया माँ? क्या हो गया? उनके गोसे लाग रही थी गिरवान शांति के, भर भर रेड़े। पाथ के भी आई हूँ। बात की भी आई है, ले। जी, पहले ठीक तो हो जाती। ठीक क्या हो राखी, मेरे क्या हो रहा है, नू बता दे मन्ने। बेटी, बे डॉक्टर ने रेस्ट बता राख्या, काम तो करना है कोनी, और काम तो सदा करेगी बेटी, थोड़ी देही का ध्यान कर ले, सदा चाहिए क्या देही? डॉक्टर ने नू बेरा घर का काम कुकर हो है। सबेरा आके बैठ जावे धोला कोट पहर के। हाँ। मन्ने बेरा घर का काम किस तरह करना हो है। ठीक। ठीक। डॉक्टर के ऊपर पाथे है। बेबे, जब ठीक हो जाएगी, बता ही देंगे, काम करना होगा जब। डॉक्टर ने रेस्ट की जब काम में नहीं करन दोगे तो मैं ठीक कुकर होऊंगी, नू बता, चालूं फिरूं ना कित। तो रेस्ट की कह रखी थी डॉक्टर ने, आराम कर ले। रेस्ट ना, मेरे में बुढ़ापा कोनी आ रहा। कोई ना। और मेरे तो ना कहा करो माँ, घर का काम करवाओ तो थारी मर्जी है ना, बाहर तो मैं करके आऊंगी। बावली हो जाएगी, बाहर तो तन्ने जान भी ना देगा। तो घर का करवाओ फिर मेरे पे काम। हाँ, घर का कर लिए। एक बात बता, घणा चा लागे तो तन्ने दो ट्रेली गिरवा दूं छोरां के गोबर की। क्या था? खेत में गोसे पाते आया करिए। ठीक है, बढ़िया है, घणे गोसे इकट्ठे हो जाएंगे। हाँ। घर का धंधा और शुरू हो जाएगा गोस्यां का। बेच देंगे, बिजनेस कर लेंगे अपना। जब बे कहूँ गिरवा दे। हाँ, तैयार, तैयार रस है। बड़ा पत्थर। या साची में जाकर ढेर में गोबर में बड़ जाती। के करूं मैं, नू बता, मैं कुकर ल्याऊं बार बार पकड़ पकड़ के ने। लड़की और आई सुतरी काकी गैल। चल। हेलो। हाँ माँ। नीचे आवाज ना आ रही थी, रेंज कोनी नीचे। ओहो। ठीक से मेरी जेठानी भी। वा तो डटती है कोनी, काम में लगी रहे सारी, हाँ, बीमारी बीमारी में भी। राम राम जी। तू? रुक माँ। तू? भाभी, तन्ने तो बोलने का भी कोनी बेरा। तू क्या करेगी? और के कहूँ? आप क्या करें भाभी? तू अड़ै करे के है छात पे म्हारी पे? मिलण आया तेरे तै। उस दिन के थप्पड़ भूल गया? भाभी, कोई आपस की भी बात होया करे, थप्पड़ थापड़ा मार ले सीधी। मन्ने लागे कति डर ना रह रहा है ना? भाभी, एक तो सुथरी इतनी है, डर के करेगा नू बता। बुलाऊं के नीचे तो रुक्का मारूं? अपनी भी बात होंदी होंगी कोई। ना, ना, कोई बात ना है, जा चला जा, अड़े ते सीधे तो भाभी सुन ना, कर ले बात, किमे ना होता, किसने बेरा पाट्या है? देख सीनू, तन्ने आखिरी बार समझाऊं, घर कुणबे की बात है ये, ना तो खामखा रोला माच जागा, समझ जा, सुधर जा। भाभी, रोला तो जद माचेगा ना, जद तू किसी ने बताओगी, और फिर वो किसी ने सही कही है, रोज रोज के काम बने, कोई मौका हो है री। तेरा ही मौका बना दूंगी, मेरे पाँव में 5 नंबर की चप्पल है, एक लागी ना बास्ता दिखेगा, चला जा अड़े तै। भाभी, तेरी ये बात आड़े लाग गई। याड़े ना, बेरा ना कित लागेगी। आ गया ना, भाज ले अड़े तै, बता दी है। बताना तो लग रहा है। फोन पे बात करने गई थी के ऊपर है? ना, इब क्यों भाज्या है, डटे, रुक ने। आया था हीरो बन के। आ जाएगी। किसका फोन आ रहा था ऐसा? आके एकदम ऊपर आ गई। माँ का फोन आ रहा था और नीचे आवाजें ना होती। दे दे, तन्ने बेरा है, मन्ने खेत में जाना है। सांझ सुन कह दिया करे, मम्मी ने कर लेगी फोन। और भी किमे ध्यान दे लो। और के ध्यान देना है बता, के ध्यान दे रहा है? वो छोरा नहीं है सीनू, उस दिन जो गली में मिल्या था। वो मेरे काका का छोरा है, बता के हो गया इबे? वो छात कूद का आ गया। छात कूद का आ गया? के बात, फिर आवाज नहीं मार सके थी? के आवाज मारूं, तेरी आवाज सुनते तो उल्टा भाज गया। ठीक से, करूंगा मैं बात उससे, दिमाग चाल गया दिखा उसका। कोई बात बढ़िया ढाला समझा दियो उसने आज। समझा, कोई भाभी के हाथ आ गया ने, तो उसने बढ़िया ढाला समझाओगी। ठीक से, हम भाई भाई बढ़ांगे, तो गाम तमाशा देखेगा। कोई बात, वो शाल कड़े धर आई, ठा ले उसने। लाऊं हूँ। आय हाय। वार होगी, छोरे रोले करेंगे। माँ! हाँ। कित जाण लाग रही है तू? वार हो, मैं खेत में जाऊँ रोटी लेके। तो मैं जाऊंगी खेत में। किसी बात करे है? किसी बात ना बेटी, तन्ने कोन जाना। माँ, प्लीज, मन्ने जाण देना, बहुत दिन हो गए खेत में जाए, छोड़ दे। ना तो देख ले, मैं काकी के न्यार लेण जाऊंगी। ए माँ, चले जाऊंगी, मैं भी चली जाऊंगी बेबे के घर, मन्ने भी खेत ना देखे है। फिर तू ना माना ना, तो काम नहीं करेगी किमे भी। ठीक है, कोनी करूँ बस। हाँ, रोटी खुआ के भाई और ने, और गेल ले आ जाइए। ठीक से आ जाऊंगी। हाँ। जाऊंगी। हाँ, टिफिन ले आइए और बर्तन पड़े हो तो और लिए खेत में ते। हाँ, मैं आप ले आऊंगी। हाँ। तू क्या करेगी? रहण देना। 1 घंटा में सर गेल जागी तेरे, दोनों जाओ। मैं आऊंगी बेबे, खेत ना देखे, देख आऊंगी। माया तावले तावले ना चलती। मैं एकली ने नहीं जाण दूं। मन्ने बेरा कुलदीप कितना छो में होगा कि ने। जाए, गेल जा इसका। और तावली आ जाइयो। जल्दी जल्दी भाज। हाँ, रेल बना दे इसकी जमा। धीरे चाल। आजा। रुक जा बेबे, इतनी जल्दी जल्दी चाल रही। क्या कही थी तेरे तै? अरे घर नहीं रुक जा, कही थी तेरे तै। बकवास करने लग। के लग गया? चप्पल का लग गया तेरा गू। चप्पल का के लग गया? कांटा लग गया। डट जाया करे। छोड़ मेरा हाथ। फिर आ गया। अरे तेरा गैल तो रहा हूँ। प्रिया, बेबे, प्रिया। डट जा, के हो गया? तू उसका हाथ क्यूकर पकड़े खड़ा है? अरे। देख ले बेबे। इसका तू है? मन्ने बता। चल, मैं तू मर इसका तू। कुछ कोनी, कुछ कोनी मैं तो। पूरा ना बाहर निकल। इसका। तन्ने बता, ये बेशरम है ना, ये जाने क्यों मारन लग रही, क्या हो गया इसा? भाई। क्या हो गया? उन्नू तो क्या हो गया भाभी? हो क्या था? इन्हें छेड़ा था राखी ने। अरे। तुम भी समझा रहे हो। उस दिन तेरा ब्याह ही थी ना? बेशरम। ब्याह ही थी ना उस दिन। कोना सुधरा तू? अरे तू मुझे तेरी भाभी लगे है, माँ समान से तेरे। पर तू सुधरा कोना तू, है? सुने भाई। राम बता दी ने। परवीन घणी होली है। अच्छा, खोट भी अरे, क्यों ना सुधरे हो? अरे, किमें, अरे, बात क्यों मैंने? अच्छा, बातें क्या था, क्या? अरे, थारे ते किसने कही थी खेत में आण की? घरां कोना रह सकती भाभी? टिकट लेके आई हूँ, थारे ते किसने कही थी? मैं तो घरां आके खा ल्यूं। वा माँ आवे थी, माँ क्यों ना आई? या बेबे नू बोली मैं जाऊंगी। अच्छा, तो तू क्यों आई? छेड़ा तो तन्ने था ना। तो मैं तो हांडण आई थी, खेत ना हांडण आई थी, चमचेड़ी सी। टिप्पण ठाकर नर घर ना हो ल्यो, घरां आया हूँ मैं, ठीक सै? खा ले। और रखियो, घर ना रख ल्यो। कड़े जा रहे सब है, वो सिन्नू के मारे बताओ खेत में। सिन्नू के मारे? और काकी का फोन आया था। माण का तो बेरा कोनी भाई, गई तो खेत में, दोनों जनी रोटी लेके। बेरा कोनी के सीम बटा है इनकी। बता। आ ले। इन्हों क्या आजा, आजा, आजा। हाँ, आ गए हम तो। आजा। अरे, वो कित्थै है? वो घेर में। घेर में क्या खातर? नो बोल बिला कहाँ का करके आऊंगी। मानना थोड़ी है। वो सिन्नू क्यों मारे तुमने? और के करां? क्यों? कई दिन हो गए इसके पाछे लाग रहा है, इसकी गैल बदतमीजी सी करे है। दो तीन बार तो मन्ने ना अनदेखा करया हो, मखा भाई कोई बात ना, काका का छोरा है, क्यों हाथापाई करी। पर आज तक कती हद कर दी, खेत में हाथ हूथ पकड़ लिया इसका। इतनी हिम्मत होगी उसकी। पहला तो इन्हें कूट लिया था। तो काका थमने नाठण की जरूरत थी, रिपोर्ट दे दो और उसकी, आपने मेरा बैठ जावा। अरे थाने तहसीला भी अच्छा कोन लागे गाम की गाम में। कर ले बात। अरे ना। थपड़ा ना अच्छा लागे फिर। थपड़ा नू है भाई, लाग जाएगी अक्कल, यार ना लागेगी तो फिर और के हम देखांगे। माँ का फोन आया था, अक्कल लाग जाएगी। हाँ, माँ का थारी रिपोर्ट कटाओगे फिर। कोई बात ना, कटाण दे, देखी जाएगी भाभी। तो कुलदीप आप कह हवर, तू क्या खातर चौधरी बन रहा था उड़ै? कोई ना, फिर इब कह लेगा। मोटा दिमाग है इसका ये तो। समझा लेगा। माँ वो कहे तो ना मानता, कह तो इनने कई बार ली, और एक दिन तो छात पे तै भी कूद के आया था। ये तो ठीक है भाई, नू छत पे कूद कूद के आगा तो नू तो ठीक बिट्या। तो माँ इनका हाथ में केस है, कल नू रिपोर्ट दे दे, मुश्किल हो जाएगी ना। एक बार मोटा दिमाग की सही गल्या, ऊपर तो ये कोई बात कोनी, रिपोर्ट देगी भी देख लेगा। उसने बेरा है भाई मैं ही गलत करने लाग रहा हूँ। इस बात में कोई ना माने थाना में, ठीक है, कदे स्याणा बनदा। तो फिर एक काम करूँ, इसने ले जाऊँ थाने में, पहले इसकी रिपोर्ट दवा दूँ, या दे देगी। तो दुआने जा लिए होंगे, वह फोन आया काकी का। जा लिए होंगे। अच्छा, तुमने रिपोर्ट देनी थी, खुद बन जाओ उस्ताद। बेटा, फिर नू तो थाना रहेगा, घर में बड़ांगे लोगां का। कितनी की चाल लगी? तो माँ, कानून के हाथ है, कानून है पहला। पहला यो है कानून, पहला उसका कानून घर ने बना दिया तो बढ़िया करे, मोर बनाया करी दाऊं। आ जा, सुन ना। हाँ, इसका यो किसका चोर ले रही? ले मेरा किसका ले आई है, ले। बोले डांगरा करण गई है, किसका ठा ले सामान यो? किसे की सकरात आई थी, वो ठा ले दिखा है। सकरात, पागल मत समझो मने, एक तो समझ गए। सकरात आई थी, मोहन का बहू बीमार हो रही है ना, सरोज, उसका काम करवा के आई थी, तो उसका बटेवा आया था, एक थोड़ी देर पहले मटर मूंगफली ये नु मिक्स किस तरह? काम करवा के आई थी, उसका बटेवा आया, छुट्टी बहुत मत है। जब लाया था वो सामान तो थोड़ा बहुत तेरे खातर लाया था, कुछ खातर लाया था वो? फिर काम करवाया तो घाल के तो देगी सामान। काम के झाड़ू पोछा करके तू उनका? सारा ही करके आई। फोन भी कर लेके जा रही थी। ये फोन भी उनका ठा लेके? ना, फोन तो मैं मेरे ला अच्छा। लेके दिया था। यो कवर पड़ी है काम कराण की, और कौन का काम करण की? और बदल दिया। हैं? तू औरां के काम करण बहुत तौली बात है। देख ले, चार टाइम की तो सब्जी ले आई, बात आवे। फिर म्हारे हाथ कट रह गए, मेरे छोरे कमान लाग रहे। और रिपोर्ट दे रखी थाना में तेरी, वो मारे मशीनों का तुमने। किसकी दे दी? सारी दो, सारे की, तेरी भी। आप भी दे देंगे रिपोर्ट, मोटा कभी एक मुक्का मार के गया था, बात तो बात। नाक पहले के नाक टेढ़ी हो रही। हाँ, या बात कही भाभी पॉइंट की। देखिए, सच में टेढ़ी हो रही है। तेरी नाक। दो पैकेट बिस्कुट के भी हैं, मूंगफली भी हैं, बैठ जाओ गाड़े से। उनका उल्टा दिया, क्यों म्हारी जात पिटवाओ तू? के? तेरा क्या सही ले रही? अरे रहण दे, मोटा तो साला बेहुदा है। ठीक है, जेल में तो जाणा है, खा पी के तो जावां। और? क्या रे, जेल में जाना खा पी लिया तो। तो जेल अब तो बेरा ना एक और दे दी के वे फोड़ के खाण वाले धरती में मार के। अखरोट। फिर मैं, बेरा कोनी के था। फिर मैं तो नुआ नाटगी बाबा, इन्ना कौन फोड़ेगा, इतना घर का काम करांगे। इसी चीज दे सीधी सीधी मुंह में गल जा खाई। खोल ले, पाड़न भी क्यों लाग रही, थैली काम आ जाएगी। ये तो हम ले लेंगे। खा लो इन्ना। नू देख, खा दे, मटर, मटर, खा ले। मटर तो है, ना, खा ले। मांगती है के? म्हारे भी काम करके आई सूं, और कहण तो लाग रही है, सारा गात की रेल बना। दिहाड़ी पे जाण लाग जान लोगां का ताले ले ले, काम करके आई हूँ। अरे यो करा बैठ जा। इंसानियत थोड़ी मर रही है मेरे। थोड़ा भूखी मरा के? कराऊंगी के? ते बेइज्जती और की इज्जत है यार। उसने मर्जी ते देख किसा राजी हो कर है। मन्ने ये कश्मीर की लागे ये मटर, मन्ने गाजर भी जमा लाल लाल दिखा। कश्मीर की कोनी, इंग्लैंड की लागे मन्ने ते। कश्मीर की। उसकी कश्मीर की पाऊंगी। मटर ले आओ कश्मीर तै। चाचा, क्या हो रहा है? अरे, ये गाजर जापान की होंगी? कश्मीर की बता। मुंह ना बगाओ भाभी, फिर तन्ने ठाणी पड़ेंगी। आए, चाहे कश्मीर जापान की हो, मेरा थोड़ा मुंह में भी ना घाल ये। पागल कर देगा। पूरा करूंगा। हम खा लेंगे। बहू खा लेगी। हम खा लेंगे। हाँ, मैं खा लूंगा। तन्ने भी शर्म कोनी आवे। बात करे तो मुंह पर क्यों दे इसके रैपटा? मुंह पर के दे, मकान ओट पड़ी का बता, मर देनी भी शर्म आवे। हाली शर्म। जिसका जावड़ा था कि मैं उठा के ले आओगी, मांग के ले आओगी, फिर काम करके आई। आपका दिया, हमने मर्जी से मैं तो कौन का पर्दा फाट गया मेरा? मंती करने लग रहे घंटे ते। मंगती है वो बेटी, बहू बेटी के ये काम ना होंदे। हाँ। शायद मोटा है साला, इसकी भी शर्म बात नहीं। देख। इब ले रही है तो खानी तो पड़ेगी। खानी पड़ेगी। घर ना मिलता कोनी तुमने खाना है। घर ना है। भाई, कल आधा कट्टा अनाज की ली थी मैंने, गाजर, मटर, मूली, ये पड़ी। ये तो मैं बताऊं, जमा भीख मंगे वाला काम है। पसंद है। खा ली, मन तो पसंद। तो देख, मैं मांग के लाई, झूठ कौन बोलूं, सच्ची बताऊं। जमा, ये नु मांग के लाई ना, पसंद है ना, फिर मैं कश्मीर की न्यारी पाऊंगी मूंगफली। अरे, सामने इसने उड़ता है। ले जा दुकान ना रखा के ना। रैपटा ना। काम बच रहा सकी में। काम बच रहा है, मन्ने लगा दे ठिकाने। कितने भी। कर दे भाभी काम। वो जेल वाला के था वो, के, कौन जागा जेल में? तुम संग में ले जा, कि मैं कौन बेरा पाट जाएगा तो पुलिस आओगी जब कौन जागा जेल में। देख लेंगे। ले जा संग, ताकि कड़ा ले जाऊं, ले जा, ले जा, उनके घर ना जाओ उल्टी। यार क्यों कचरा खिंडाओ फिर यो? मैं मोटा तो बेवता कह कोनी इसने, अन्ना हजार भाभी लोग घर में। अरे या गाजर तू दे। चल भाभी भीतर। चल। वो मूंगफली उठा ले, कौन खावे बगाओगा मूंगफलियां ने? दे दे, दे, दे जा अपनी। अब बहुत भुंडी लागत। शर्म बाज रही। बेइज्जती करान, बेइज्जती करान का मतलब। आगे देख ले। बेइज्जती करान का मतलब और किमे काम कोनी। गाल में के कंधे कुलदीप की भी है। नोए साले भिखमंगे हो रे। ए बेटा, मैं तो किसी का साग लेण भी ना गई कदे। इसकी माँ होती ना जब लेके जाती, सही था, कटार पाप ले जावा तो। कोई नहीं, चली जाएगी, बाजी की माँ। बिमला। हाँ। आए कड़ा सही। यारी बोल। आए वा प्रिया कड़ा सा बावली, म्हारे तो सारे गोसे ठा ल्याई वा प्रिया। गोसे ठा ल्याई? और? म्हारे तो गोसे घणे पड़े हैं, म्हारे क्या खातर ल्याओ थी? ए ल्याई सब बूझ उसने। फिर ले भी आई होगी तो पथवान भी तो जाया कर दी तेरा। हाँ, कद पथवान दिए बिमला तने गोसे? वो तो मन्ने बेरा पाट्या ना, जब कोनी पथवान दिए। पहला तो बतेरा गोबर पथवा से डेढ़ा, के बेरा कद कद चमास्या का। ए कद्दे को पथवान, उसे दिन बुला के लेगी थी मैं तो। और उस दिन तो छाती पर चढ़ गई जाकर। वाह देगी तेरे जवाब, या बुलाई। प्रिया, ए प्रिया। बुलाने लेके और आई, शर्म भी कोनी आवे। क्या हो गया? ओए प्रिया, तो गोसे ठा ल्याई सारे बेटी, तब किस तो पूछी तने? पूछूंगी किस तरह, जरूरत थी हमने तो ठा ल्याई। आए जरूरत थी तने तो फिर थारे बरतार तू म्हारे क्या खातर ठा के ने ल्याई तू? तो म्हारे तो आले थे ना, सूखे ना थे। तो थारे बुल जाओ चाहे, मन्ने के मतलब है? काकी बहुत बोलण लाग रही, मैं पाथ के कोनी आंदी गोबर। आए कद पाथ के आई, उस दिन तन बुला कर लेगी, उस दिन तेरी सासू सर का ऊपर चढ़ आई। वो एक का दिन बस, ना तो रोज पाथ के आऊं, लुक छुप के। झूठ भी क्यों बोला है काकी? मन्ने तो देखी कोनी बेबे पाथ दी। तो और वे उए पाथ के वे। आए माँ कोन पाथ दी, माँ कोन कर दी काम। एक भी दिन हाथ ना लगांदी, म्हारे उपला तो उपला मिला के देख ले, सेम पाऊंगे। ए। म्हारी बहू के गोसे न्यारे सै, और पागे ने इसके पाते तेरा मुंह पे मारूंगी बेटा की। आए सासू बहू बहुत झूठी है, बहुत झूठी सासू बहू। हम झूठे, तू झूठी। थामे झूठी सो, तन बेरा है गोसे पाथू मैं बेचण खातर पाथू छू, न्यू ठाण खातर कोनी पाथ दी। फिर पीसे दे ले आधे। क्या के? पाथ के तो मैं भी आऊं हूँ। कित्ते कोन पाथ रखे था भी ना, मन्ने पाथे से। आगे मर गए ना जी, तू लाना लेके। म्हारा तो गोसिया का हाथ नहीं लगा देगी। बढ़िया, मेरे तो मौजे है, काम तो पेंडा छूट गया। ओ, कामे बड़ा करया कर दी। कदे पाथ का ना न्याल करी ना। पाथे से तने गोसे। और मैं तने के रोया कर दी? ये काम कराण जोगी लुगाई ना से। उन्होंने भी करवा दिया, तब भी सर के ऊपर चढ़ा दी। और गोसे पाथे कोनी एक दिन भी तेरी अगर दो गोसे ले भी आई होगी तो के आग लाग गई, बतेरा बड़ा बेटोड़ा लगा रखा से। 5 रुपए का एक गोसा से बेबे। तो रुपये दे दे, हम कहण तो लाग रे। 5 रुपया, 5 रुपया का। तो दे दिए म्हारे गोसे, जब ठा कर ले, उसके रुपये दे दिए म्हारे। पाथ क्यों उसके भी दे। हाँ, पाथ क्या हो सा, एक दिन भी कोन पाथ क्या आई से। झूठी। पाथ क्या आई? जाए बता। चली जाएगी माँ, म्हारा बड़ नहीं जाएगी, म्हारे गोस्या का हाथ नहीं लगा देगी। ना, ना बड़िए, अरे म्हारी बुआ का मुंह ना लग जिया कत, ना म्हारे छोरा ने बेरा पाट गया ना, तो अड़े और सिर फुटेंगे। डरदी कोनी मैं तेरे छोरे, तेरा तो आई साल का, चल काम कर तेरा, कौन डरदी मैं, चल काम कर तेरा। देख रही तन्नै इब। काकी काकी करी थी। काकी का गोबर पथवा के आऊं। मन्नै नू बेरा था के नू उलाहणा लेके आ जाएगी। आगे चली ना जाइए इनके। हाँ, ना ऐसी नस्ल की सै, बटोड़ा में लड़ेगी तेरे गैल पकड़ के चोटी। कोनी जाऊं, टाल कर दूंगी। चल भीतर नै ले। मोटे, बाहर नै लिकड़ रे। लगाया क्यूकर? चल मोटे। की हो गया? तन्नै हाथ क्यूकर लगाया मेरे? मैंने मांझा सी नू के मैं कोन रहा भाई इन बातां में। थम मारोगे मेरे? सर के तो खड़ा कोनी होया जा रहा। मेरे मारोगे थामी? अरे मारण ना सौदा है के है तू? एक में मर जाएगा। चला जा मेरे यार। तेरा नाश कर दूंगा मैं। मैंने क्या, मैं नहीं करेगा। चला जा सीनू जा। मैं रुकू मोटे। अरे, टका ना। सीनू। पागल हो रही है क्या? ये तो दारू पी रहा था। सीनू, कुलदीप रे। ओए कुलदीप, सीनू रे। क्या हो गया जो? अरे, वो तो दारू पी रहा था और आ गया घर में। मेरी गैल हाथापाई चाली, दिन पाछे तै आके लठ मारया। हाँ, मर गया दिखा ये तो। क्या हो गया बेटा, देख तो ले। सीनू। कर दिया काम? कर दिया काम? मतलब? जिंदगी जेल में कटेगी, मतलब यो। मार दिया जानते हैं। तो ये तेरा मारण लाग रहा था मैं। तो मेरा ही ना मारा था ना, लठ क्यूं प्या दिया इसके? समझाए थे ना उस दिन भी। सीनू। हाँ। बोल लगा इतना खातर। सीनू। सत्यानाश, कितना ये नया कुआड़ा कर दिया। बर्बादी तो छोरे की जेल होगी। उस दिन मैं नाटू था, इसका गमत करा रहे काम। मारा पिट्टी आले उस दिन खेत में मारा, इसने सोची ले, मारना तो काम बनेगा, टेक दिया सिर में। मन्ने तो हॉस्पिटल में ले जाओ इसने, के फिर अब ठीक हो जाएगा। हो गया ठीक, यो तो ही कर दिया काम इसका, सही है। पुलिस आ जाएगी, पकड़ ले जाएगी। पुलिस इतने दिन ताण लाग रही, अब तक तो ना आई हो, कल। ये बात जाएगी। ये चा पूरा हो जाता, ये बात जाएगी।